शानू आपनक लैपटॉप स्क्रीन भांगी देला। एबे अजा सर्च केमिति करिवे, ईमेल केमिति करिवे, आउ हम सह वीडियो चैट, न्यूज़ केमिति पढिवे, ब्राउजिंग आउ ऑनलाइन शॉपिंग कह केमिति करिवे अजा। गोट अ मिनिट, एटा लैपटॉप नुहे, एटा टाइपराइटर। इट्स नॉट द सेम। आम समय रे एहा ही थिला। अजा आपनक समय रे पार्लेजी केमिति थिला? जीनियस बदलुची पार्लेजी आज